ममता ए। के है? आए, स्योड़ ल्या दे, जाडा लागे है। तन्ने कोनी मौत आंदी, ल्या दे स्योड़, जाडा लागे है। किसे घेटवा तले किमे उतरण ना दिए। आए, ए, उठ्या कोनी जांदा मेरे पै, ज्यादा मांगो हो। टूट गए, जमा कटे पड़े हैं। ममता दिखै आगे पीछे नीम तले काम करण नै थारे आगे। इतनी होए पाछे वा बात, देश मर जा, पर तन्ने ना मौत आंदी किमे अच्छे करके उतरे, इब नै राम भी माटी चंगवा लेता। आए, तू इतनी बोलण लाग रही, एक स्योड़ ल्या के दे दे, के जोर पड़े तेरा? पड़े है मेरा तो जोर, जी तो इसा करै तेरे घेटी में गूठा दे दूं, आई स्योड़ आली। के बात होगी काकी? के बात होवे थी भाई, सारे दिन खाट में पड़ी रह है, यो ल्या दे, यो नू कर दे, बस मन्ने ये काम है के? तो फिर के बात होगी काकी? बीमार माणस का तो सुभाव ही है, चिड़चिड़ा हो जा है, अर तू इसके सिर पर चढ़ण लाग रही। हाँ, सिर नी, चौबीसी का चौतरा है इसका, इसे के सिर पे चढ़ूंगी। भाई, इतनी मेर आवे है ना, तो टाइम पे अपनी ना करके दे दिया करो, ठीक सै? मन्ने यो काम ना रह रहा। तो चाची, तुम मन्ने कह लिया कर दो। के कह लियूं तन्ने? घरां बड़े है कुया। सुसरे का नू दिखा है ना, कदे इनके मैं काम बता दे, जिदे बाहर निकल लेगा, दे मुठिया। सारा काम तो मैं करण लाग रहा हूँ चाची। हाँ, मेरा सिर फोड़ा तू। घर का, खेत का, बाहर का, डांगरां का। ओए बैठ के तेरी माँ नै रो ले, ना करे। चाची, रोण का नाम तो ना ले कम तै कम। रोवे इब नी तो दो दिन पाछे रोवेगा। रोवे तो गा बेटा, कदे नू सोचदा हो। इसी क्या बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ। दोनों माँ बेटियां ने नू सोच राखी, बस मैं फद्दू टकर रही हूँ। भाई मेरी बात सुन ले, बतेरे दिन सुन ली अर बतेरे दिन दब के रह ली, ठीक सै? माँ तेरी है, सामैगा तू सामैगा, मेरा भरोसा कोनी, नी अपनी लेकर निकल जा तै। चाची, ठीक सै, सारे काम मैं कर दूंगा, कम तै कम नुहा धुआ तो दिया कर तू टाइम तै। हाँ, नुहा धुआ भी मैं दूं, हद होगी भाई। के हो गया माँ, क्यों बोलण लाग रही है? के बोलण लाग रही हूँ, बेहूदी बणा राखी हूँ माँ बेटियां ने। माँ, किमे बात भी होगी, देखिए, घर तै बाहर आवाज जाण लाग रही है। बेबे, घर तै बाहर आवाज ना जावे ने, ते राम नै राम कोनी थापे। इन्ने तो मैं इसी बोली बूच लगा राखी हूँ, जब तो नुए भोग भाग कर डांप रह जाएगी। पर माँ, राम तै भी तो कह सको ना या बात। ए, के कह दूं? ना तो या बुआ बोलण देंदी मन्ने, ना यो टिंगर है, हद होगी भाई। चाची, मेरी माँ की तो खाट में तै उठण की हिम्मत भी कोनी यार। तेरी माँ की तो खाट में उठण की हिम्मत है, मैं तो कटोरा डालूं। माँ, तू भीतर चल, मैं समझ मेरा मतलब ही प्यार करा करो, निशाना के मुठा दे दे किसे दिन, माँ बेटियां ने दिमाग खराब कर रखा है। माँ, तू क्यां तै कहा करे इस तै, मेरे तै कह दिया करे, किमे काम बताणा हो, मन्ने बता दिया करे। अरे, अरे, बैठी थी ज्यादा। बड़ाई में लाग रही के? मन्ने कहूँ था, तेरे तै ना चलाया कोनी टक्या जांदा के? यार, के करूँ, काम तो करना पड़ेगा। हाँ, काम तो करना पड़ेगा। ये सूख गया, ये ना सूखे। ये ना सूखे, इनकी सूखण की ना कहंदा मैं, अर ना तन्ने काम करण की कहंदा। और? इस जबान ने नहीं चलाई, कोनी डाट सकदी। इतने साल काढ लिए, अरे ले दे के या महीने की सै, 20 दिन की है, इतने दिन और काढ ले। देख स्याणा, बुरा मान चाहे भला मान, ठीक है, छाती पे छला हो रहा है, नू कोनी ओट्या जा, सुणगी? तेरे एकली के कोनी हो रहा, मेरे छाती पे छला हो रहा है। के हो रहा है? तू तो सवेरे लिकड़ जे और किमे काम ना पावा, तासां पे जाके बैठ जे, मन्ने तो सारी हाण देखणी पड़े है। तू टिंगर सै ना, सारा रोम धांडा सै। कौन? मेरी माँ ने न्यू राखे सै, मन्ने ढंग तै कोनी राखदे। और? के बोल्या? किसका आगे के कह के आया, बता मन्ने? नफे आगे कह के आया है। के? अक मेरा काका मेरी माँ ने न्यू ताने मारी जा है। मन्ने नू लागे है, या इसकी माँ तो पाछे मरेगी और मैं छोरे का घेटी मुठा देगी निशान तै पहली। रुक जा तू, रुक जा, मैं सोचूंगा, हो लेण दे तू। इब्बा पहली मत ना उड़ जा, माटी ठावे तू। के ना ठाऊं? हाँ, इन लोगां के रोण की के जरूरत है, मन्ने कोनी समझ में आंदी। तेरी बात सही सै स्याणी, पर देख, किमे पाण खातर किमे खोणा पड़्या करे। अरे बिना पैसा के मजदूर सै यो, कमाए जागा सुसरा, डासर पड़्या सै, पढ़ण का, लिखण का यो ने, हैं, धंधा पीटण का है, पीटे जागा, न्यू कहा, अरे दूध आले की तो लात भी खेले। ने मेरी बात सुन, मेरे पे कोनी लात लूत खेई जा, सुणगी? और जो सी बात कहण की है ना, मैं तो वा कहूंगी, चाहे किसे ने भुंडी लागो, चाहे किसे ने अच्छी लागो। और यो नफे नफे आगे के सारे गाम का आगे रो लियो, मेरे नहीं फर्क पड़ता क्यां का, ठीक सै? मेरा घर मेरे हिसाब से चलेगा, लोगों के हिसाब से मत चले। तू लुगाई सै, मुंह ढक के लिकड़ जा गाल में। अरे मैं मर्द माणस हूँ, लोगां की सुणनी पड़े, शर्म आवे है। एक काम कर, इतना नहीं पापा सार दिन है, इतना तू अपणा काना पर को बात तार दे, लोगां की सुणे ना कौन की कवे है। और मेरी माने तो थोड़े दिन घरां रहण लाई जा, के घरां ताश पीट ले कल्ला बैठ कने। अरे लुगाई, कित थी तू? हैं? कित करम में धरी थी मेरा? मर्द माणस है, बाहर भीतर जाए बिना सरे है के? तन्ने तो टलक दे कह दी, घर ने बैठ के ताश पीट ले। अरे ताशां तै पेट भर जाएगा के? पेट तो रोटी खाए भरेगा, ठीक सै? अर वे मिलेगी घरां, जो टिक के खाणी है, तो अच्छी बात सै। अर जो नुए तेरे भी लोगां की सुणन में सुवाद आ रहा तो हांडी जा, अपणा बिना बोले ना रह्या जा, सीधी बात। न्यू कोनी हांडू था, खेत में तो आऊं था, तन्ने बेरा है, न्यू हांडण का टेम मन्ने कित सै, आया घर नै, आंधी है मन्ने उनकी, वो नफे मिल गया राही में। उसने मेरे तै ये बात सुणा दी, घर नै आण के देख्या, तो एक वा उड़ै लाग रही मनहूस, फेर मनीषा कन बूझी तेरी माँ कित गई, न्यू बोले मेरी माँ तो बड़ाई में गई। जब आया सूं उड़ै। पढ़ लिया बस पाठ सा, बड़ाई में आया सूं। टीकड़ा घाल दे कोई। आ जा। पाठ है, पाठ पढ़ पढ़ समझा ली तो भी ना समझदी तू। चाला हो रहा है लुगाई तेरा के। ये जबान नहीं डाट सकदी थोड़े दिन। ये जराब भी धोली, कितनी धो ले उतनी मनीषा है। अरे कुलदीप, ये नए लत्ते कड़ तै ले आया? ये तो दिखाण खातर आया हूँ बेबे। तेरे धोरै रपिये कड़ तै आए? और बाजार में कित पूंछ गया तू? बाजार में गया ए कोनी। तो फिर लत्ते कड़ तै आगे? अच्छा, आसमान में तै पड़ गए तेरे धोरै, तन्ने चुग लिए ना? सुण भी ले होगी। हाँ, बता। वो राजू कोनी मेरा दोस्त? उसने दी या ड्रेस, उसकी थी। उसने तेरे तै क्यां तै दी? उसने ज्यां तै दे दी, उसके थोड़ी बड्डी आवै थी या, एक ए बार पहरी थी उसने या। वा बात तो ठीक सै, पर नू किसे की उतरन नी पहरया करदे। अगले का के भरोसा कि के करवा के दे राख्या हो। आजकल किसे का किमे टाइम का भरोसा ना होंदा, जलदा बलदा बेरा नी कड़ै के करवा दे। मनीषा, मैं औरां की तो कहंदा कोनी, पर राजू मेरा पक्का दोस्त है, वो कदे भी यारी में दगा ना करे। के बात? मतलब किमे घणा ए भरोसा नी है तन्ने तेरे दोस्त पे? मैं भी तो किमे कहंदी हूँगी, अर तेरे भला खातर ए कहूँ हूँ। मनीषा, जै तू मेरी छोटी भाण है ना, तो राजू भी मेरे भाई के जिसा ए है। हाँ, मन्ने बेरा है, तू सबने अपणा मान ले है, लेकिन कोई तेरे तै अपणा कोनी मानता। कद समझेगा, या दुनिया बहुत तेज है, अर तू आज की दुनिया ने देख के ना बहुत भोला है। कदे स्कूल में तो गया कोनी, पढ़्या लिख्या है नी, कोई जो मैं कह है, उसे की बात मान ले है। तन्ने नू बेरा के बेबे, वा उसके घर नै ना छोटी सी भी चीज बनेगी ना, जिब भी काढ के धर देगा, अर मन्ने जरूर खुआवैगा बुला के घर नै। चल, मान लिया तेरी बात, वो भी तेरा ध्यान राखै है। तो मैं तो एक बात कहूंगी कि तेरी याही दोस्ती घर तै बाहर तै सीमित राख। जब वा घर नै आगी ना, तो तन्ने बेरा ना माँ का दिमाग का, आंधी बेइज्जती कर देगी। और दिन मनीष तै भी सुणाई थी। मेरे याद आगी मनीष आली बात पर, मैं ना मनीष नै घर नै लेके आ गया, उस तै इतनी उल्टी उल्टी बोली काकी, मेरा तो बस उस दिन के पाछे मनीष नै घर नै लेके आण का जी ए कोनी करे। हाँ, तो तू ना कह दिया कर ना। पहली बात तो या, तू काम में इतना बिजी रह है, किसे तै बोलण बतलाण का टेम ही नी लागता। जब टेम लाग भी जा ना, तो अगला नू कह दिया कर, भाई, थमने किमे काम हो या मेरे तै मिलना हो ना, तो बाहर मिल लिया करो। जिस टाइम पर मैं खेत में जाऊं, डांगर धोरै धोरै जाऊं, घणा टेम हुआ है। बेरा है बेबे, के बात है। इब राजू बार बार में घर नै बुलावै, रोज की कदे चाह प्यावै, कदे किम्मे खुआवैगा, तो मैं भी मत जाया कर। मैं नू सोचूं कि एक आधी बै वो भी अपणे घर नै आ जावै। देख, मेरी बात सुण, नू आपां नै कोनी कह सकते किसे नै, लेकिन रोज की रोज किसे घर नै जाके किमे खाणा अच्छी बात ना होंदी। नी काल नै वो दुनिया आगे के कहेगा, किसका तो आगे पीछे किमे कोनी। आज थोड़े से मुंह में तो काढती है, जिदे आ जा है, मैं घर नै खा के चला जा है। तो खाएड़ा कोई गिणवाया ना करे, लेकिन किसे का भरोसा भी ना होंदा कि कौन कद गिणवा दे। ठीक सै बेबे, तू कहंदी होगी तो मेरे भला की कहंदी होगी। मैं जो तू कहोगी ना, वो ही काम करूंगा। ए, मेरी बात सुण, पहले तो लत्ते काढ के ना थैले में घाल कर लको के धर दे कि किसे नै ना दिखे। जब माँ नै दिख गया ना, इनका आग लगावेगी, पाछे तेरा आग लगावेगी, और फिर गेली मन्ने धमकावेगी कि तू साथ दे इसका। ठीक सै, मैं थैली में घाल के धर दूंगा, पर या ड्रेस अमित नै देख ली, वो काकी के आगे तो नहीं बता देगा? चल, उसने भी देखांगे। तू हाँ ना भरिए कि तन्ने लत्ते पहरे थे, नटी जाइए, बाकी मैं देख लूंगी। ठीक सै भाण, मैं इन्हें इब्बे काढ के धरूं। हाँ, इब्बे काढ के धर दे, चल। मनीषा सही कह, काकी देखे उस तै पहले काढ के धर दे। कड़ गया था रे? मैं तो छात पे था काकी ऊपर। अर ये लत्ते कित तै ल्याया है? मेरे हैं। कड़ तै चोरी करके ल्याया है? मन्ने चोरी कोनी करी काकी। सच बता, कड़ तै ल्याया? बोल। ये मेरे दोस्त के कपड़े हैं। के बात, घर में किमे नहाण खाण नै मिलता कोनी, जो लोगां के दिए पहरेगा तू? लोगां के कोनी काकी, वो राजू मेरा खास दोस्त, उसे के कपड़े हैं ये। अच्छा, वो बड़ा तेरा क्लोज हो गया। एक बात तो बता, लोगां आगे तो म्हारी नू तू बेइज्जती करवांदा हांडे है। अक मेरी माँ नै किमे मिलता कोनी टेम पे। के बात भाई? काकी, मैं क्यों बेइज्जती करूंगा? ना मेरा को रोका है तू? मन्ने किम्मे कोनी कही, उसे नै बूझी थी, तेरी माँ की आसंग ठीक सै के रही। और फिर तू के कह के आया? मन्ने तो नू ए कही थी, माँ ठीक सै ताऊ। अच्छा, तन्ने नू कोनी कही अक मेरी काकी किमे टाइम पे देंदी कोनी, मेरी माँ की तो संभाल कोनी हो रही, नफे संभाल करेगा, नफे की लुगाई संभाल करेगी, अब उसे बाल गाऊंगे। मैं क्यों कहूंगा काकी, उसने खुद नै बात बनाई होगी। इज्जत तै रह जा, और मन्ने बेरा है जिसा तू छातां पे खड़्या हुआ है। बेटा, ये दिन सब म्ह आवे है, और जै मन्ने इतनी भी शिकायत सुन ली ना किसे की भाण बेटी खातर, सांझ पहली घेटी में गूठा दे दूंगी, याद राखिए। सुन गई? चाची, नू बेशक चाहे मन्ने जी तै मार दे, पर मेरा उलाहना कोनी आवे कद्दे भी। फिर ओड़ा टांड पै खड़्या क्यों रोवै था? वो तो ऊपर वे जराब सुखा के आया था मैं। अच्छा, मनीषा ने भी दे सकै था जराब तो, तू ए क्यों सुखाण चढ़्या? मन्ने सोच्या कि मनीषा क्यां तै दुखी करी काकी। ना, ऊं तो माँ बेटियां ने हमने दुखी करदा ए कोनी। जे काकी काम नहीं करदी दिखे, तो मेरी बेटी कह, "बेबे यो काम, बेबे यो काम।" अरे वा तो सै नादान बुद्धि, उसने नू कोनी बेरा कौन अपना है अर कौन पराया है। हम तो लोग आगू गोबर करने में रह लिए। लोगां का के, मनीषा मेरी ए तो बाहण है काकी। तेरी बाहण है? मालिक की देन तै ने उसका एक भाई है। ये दो जोड़े हाथ, हमने ना तो इसे भाई की जरूरत और ना इसी हमने ताई की जरूरत है। सुन गई? और इज्जत तै कहूं, जो आज के पाछे किसे बालक का सांस भी पाड़ दिया ने, घेटुआं में तै जबान काढ दूंगी। सुन गई? इसा व्यवहार क्यां तै करण लाग रहे हो? हम भी तो थारे अपने होंगे काकी। इसने अपना क्या करे? हैं? और बड़ा मलंग हो रहा तू। अरे कम तै कम आपका कमा कर अपनी माँ की तो दवाई के पूरे कर ले। हैं? नुए जाम दिया के उसने? म्हारी छाती पे छड़ा करणा था। या तो महीना दो महीना मुश्किलें काटेगी बेटा, पर सारी उम्र मेरी छाती पे है तू। चाची, नू तो ना बोला, कम तै कम मेरी माँ तो मेरे तै कह ले कि मैं कहनी हुआ। तन्ने भी कहूंगी और उसने भी कहूंगी, समझ गया? और बतेरे दिन साम दी, आगे तो उसका गू मूत तू ए करेगा, ठीक सै ना? मैं लोगां के डायपर बदलण खातर कोनी, और बेशक सिड़ के मर जियो, मैं हाथ भी नहीं लगाऊंगी। मरने भी तराने, अरे कुर्ती काढ दे, ये आंख्यां में गज्जी काढ दूंगी। नहीं, नहीं, नमूने। आंगली और फूट गई। किसे रुपये मांगण आया, छुड़ा ताला ही बंद सै। तो के हो गया? ताला लाग रहा है इनका तो। ताला के लाया था, मेरी आंगली कहीं लग गया मेरे, रे देखिए, फूट गई भी, नू मार खींच के देड़ लग गया आंगली पे। फिर तू तोड़ने की कोशिश क्यां तै करे था? ओ भाई, बख्श दे मन्ने, बख्श दे महाराज, मित्र सै, तू ना बने, यमराज ना बने मेरे पे। ये तोड़ू कोनी था, मेरा माथा ने रोऊं सूं बैठ के आड़े। माथा ने रोवे है? अरे इनका के काम था तने? इनका के काम था? सतपाल के रुपये मांगा मेरा 1.5 लाख। अच्छा, 6 महीने हो गए, नू ल्या, 1 महीने में दे दूंगा, 1.5 महीने में दे दूंगा, फिर कदे नू कह सांझ के दूंगा, काल दूंगा, परसों दूंगा, इतने ही कोनी, ताला बंद सै मेरे रिव्यू। तू तो कोनी मांगदा इनका रुपये, आधा गाम मांगे है और आधा गाम का फद्दू काट रहे हैं। ये चकराई कोई फायदा कोनी। सच्ची बात कह तू? साची कहूँ हूँ, कम तै कम रुपये देण तै पहले किसे बड़ा छोटा की पूछ तो लेंदे। इनका व्यवहार खराब सै यार। बूझ ली भाई, मैं तो बुलेट लेणी सोचू था, बाबू तै कही थी मैं बुलेट लेवांगे, ले उसके रुपया भी ले लिए। मेरा तू थोड़ा शुभ बोले, थोड़ा शुभ बोले घणा। अरे शुभ कोनी, साची बताण लाग रहा हूँ। इन्हें तो 7 महीने हो गए, सारा गाम पर रुपये लेके करके बटोले यार, अपना शहर में मौज काटण लाग रही है। इनका फोन ही कोनी मिलता यार, नंबर बदल रख्या इनने। एक काम कर देगा, 15 रुपये सरपंच वाली गोली ला दे, माड़े खा के मर जाऊं, इन्हें ना बुझाऊं भाई, कि मैं तो आऊंगे। 1.5 लाख खातर मर रहेगा के? इसा तो तेरा बाबू बतेरा कमावे है यार। अरे बाबू बतेरे कमावे, मैं बुलेट आवे थी, वो बुलेट कोनी आई 10 साल तो ही आगे। तो कोई बात ना, फिर आ जाएगी। तन्ने बेरा है, कॉलेज में सारे जने मोटरसाइकिल लेके जा, मेरे पे वो पुराना स्प्लेंडर है, 2007 मॉडल, कपड़ा मार के चलाना पड़े मेरे यार। 10 बार दोस्तों ने कहना, "ओ गुग्गा हो ले खड़्या, चल पड़, स्टार्ट हो ले, स्टार्ट हो ले।" 50 की कमांगा, फिर स्टार्ट हो यार वो। तू मेरा वाला चला लिया करे यार, मेरा मोटरसाइकिल तेरे तै बढ़ गई है कि? यार तू कौन सी फिर R15 ले रहा है, तू तो HF deluxe ले रहा है मेरे यार। फिर के हो गया? अरे। टेंशन ना करे, मेरे बाबू ने हाँ भर राखी है, बोले इब का बर्थडे पर ना तन्ने एक तो आईफोन दुआऊंगा। है, सच्ची? हाँ, वो संतरी रंग वाला नया लिकड़ रहा 17। हाँ, वो एक काम करिए, तेरा आईफोन वो 11 है, 12 है? मेरा 12 है। वो मन्ने दे दिए यार, मेरे पे बनवा ले लिए भाई। ले लिए यार, तू तेरे तै बढ़ के के है, तो आखिरकार तू मेरा भाई है यार। हाँ, ये इधर के भाई होने, कसम से मजा आ जाए, नहीं तो दे मर जाओ, इधर भाई नहीं हो तो। अच्छा। और भाई मन्ने को था, वो फिर दूसरा प्राइज और बता दे, के बताओ था, मतलब एक तो तू आईफोन ले आओगा, दूसरा? दूसरा बुलेट ले आवांगे एक। भाई, बुलेट ले आना, क्लासिक लाइए, बड़ी मस्त आ गई। अरे, तन्ने गेल ले चलूंगा यार। बबरा की है, वो क्लासिक वाली गेंद है, ये मतलब मैं चलाऊंगा है, तो उसकी सीट तार दूंगा गैलरी, वन सीटर बॉय, सब इतनी गजब लाग गई, जहर लाग गया कती। ठीक सै यार, तेरा जी करे वो करवा लिए, मॉडिफाई भी करवा लेंगे, हैं? हाँ, और सुन, वो इसने यार, मेरे दिमाग आड़े आवे है। एक, इन्हें सामान सामान कोनी पड़ा के, उन्हें ठा लिया उड़ता है और फूक दूंगा आड़ा बाजू में सामान है, वो ठा ले चला। दिखे तन्ने किमे सामान है? ना, दिखता तो कोनी, खाली। फिर सारा ताले लाग रहे हैं। अरे ना, नू तो मन्ने बेरा वा कड़े रवे है, बैणी में रोहतक गेट पर रवे है, साले पकड़ूंगा गुद्दी और डेढ़ मारूंगा दम देने आड़े गेट का। तन्ने के बेरा रोहतक गेट पर रवे है? वो तो मन्ने वो कोनी, सतपाल वाला भाई मनोज, वो माणस बहुत बढ़िया है भाई, वो बताओ तन्ने उड़े रवे है। उसकी बात साची ना माने। ना यार, बड़ा अच्छा माणस हो। एक बता यार, कौन आपके भाई की काट रहा, उसने बताई मेरे ते। अरे वो झूठ बोल रहा है, उनकी एक राह है दोनों की, वो भी उनका इस खेल में मिल रहा है। वाह, बात सही है भाई, डैश ना डैश, गंगा जी टोले। फिर उनका तो खून एक सै। हाँ, या बात भी सही कहे। यार, मैं कौन सा कुआं में पड़ूं? बाबू मेरे गैल पड़ा रहा, तू जांदा कोनी, जांदा कोनी। और बाबू है, वो खाट में पड़ा, वो ऊपर उठने का आसन कोनी, बोलना बोलना का रह गया बस। बाबू ने जाके करारा जवाब दे दे। देख, कद लग झूठ बोलेगा, साची बता दे एक बार में, न्यू कह दे कोनी आंदे वो रुपये, ये तो छाती पे मुक्का मारना पड़ेगा तमने। भाई, मैंने तो छाती पे मुक्का तो नहीं कही ना, 2 घंटे पहले मार लियो, जो पहले बता दे तो। और थोड़ा ऐसा छाती पे मुक्का मार दियो, छाती उड़ी उड़ी बैठ जाए, छाती उठे ही नहीं बचा है। कोई ना, भड़क ना करे। और भाई, एक काम कर देना है। हाँ। तू मेरे सेती चल, तू तेरा ताऊ ना पे कह दिए, तेरी तो मान भी ले, मेरी तो मानने कोनी मेरे, तन्ने बेरा है, आपका टाबर दिसा लाग गया, जो तो वो के कहा करे? वाह। के कहा करे? कूड़ा है और दूसरा टाबर हीरा, तूने कह दी ना, साची मान लिया, मन्ने कह दी ना, गलत मानने का, न्यू कहना तू गया ही कोनी। चल कोई बात कोना, दोनों भाई चलांगे, बैठ के समझावांगे। न्यू है ना, थारे एकले की बात होंदी तो भी थोड़ा भीतर में दुख आंदा। इब सारा गाम गेला न्यू कर राख्या तो यार समझ सको। हाँ, सारा गाम में नाम खराब सै। हाँ, तो वो एक पता तुम भाई, ये ढाल के माणस बहुत घटिया है। एक बात है यार, लेके किसे का देवे नहीं और खा खा के नहीं, फायदा के फिर? फायदा तो के है, या तो पहले ही सोचनी थी ना, इब तो जो होना था वो हो गया। भाई साहब, जब ने बेरा होंदा ना, तो पहले है ना उसने जो ताला मारा है, इस ताले ने कोन मारने दूं, घर पर कब्जा करूं 1.5 लाख में। तन्ने तो बेरा है, मेरा सुभाग ही जाऊं। ये तो भाई साहब तेरा नरम बोलूं, जा वो होंदा मेरे सामी, जो दिखा है, 9 नंबर का बूट है, सीधा मुंह पर छापूं है। अरे अमित, इस सतपाल ने तो पाछे देखूंगा। पहले न्यू बता, तेरे लिए ताई भी तो बीमार हो रही है, उसने किते डॉक्टर डॉक्टर के लेगी कि ना लेगी? बीमार ने के गोली लाग रही है, बहाने भर रही है। अरे अमित, न्यू कुकर बोल रहा है? लाग रही तो कोनी सी ताई भाई। अरे तन्ने कोन्या बेरा, बहुत भुंडा काम है इनका तो, फ्री का खाण ने मिल रहा है, ना कोई काम का हाथ लगान दी। अरे एक वो छोरा, वो भी आप बरगा बना लिया। बताइए, मेरे तै कितना बड़ा हो, कम तै कम किमे नौकरी पेशा देख के आपकी माँ की दवाई तो ल्या सकै है। या बात रे अमित सही है भाई। हाँ, परसों पहले दिन फत्ते तो बिखड़े देखा था। अरे। अरे बताऊं, फत्ते तो असली नशेड़ी आदमी है, जो उसका धक्का चढ़ गया ना भाई साहब, इन्हें कितने जोगन जोड़ा देख ली तेरी सलाह पाछे। अरे मन्ने तो शक भी सै भाई, यो करे है नशे पत्ते, म्हारे आगे कोन्या बतांदा, इसकी आंख भी लाल लाल सी रहो है। भाई, आंख लाल का तो पाछे बेरा पाटेगा, रहे ना रहे, नहीं तो जिस दिन पीसीआर वाले घाल लेगे ना, और काका तो इतना नाम सै गाम में, सारा मिट्टी मिल जाएगा, मूछ रीत रह जाएंगी, बिल्ली वाली मूछ बन जाएंगी फिर वह। के करां भाई, हमने ओटने पड़ेंगे। इसका बाप तो छोड़ के चला गया, हमारी छाती पर छड़ा गेर गया यो, हैं? ये तो एक बात हूँ भाई, दे बुरा न मानी ना, तेरे ताई है, तेरा भाई सै, ये तो है ना, तारी छाती में मूंग दळेंगे, देख लीजिए। दळने लाग रहे हैं, और के दळेंगे इस तै फालतू। इबे तो किम्मे कोनी, तेल देगा, तेल की धार देख। जब भाई, जब नशे में पड़ गया ना, फिर किते जोगा नहीं, ना तू किते जोगा, ना काका किते जोगा। अम्बा, इतनी हिम्मत कोना इसकी, मेरे बाबू ने बता दी नहीं कि। अरे, कित गेर रखा था यो? बालकां ने गेर दिया होगा बाहर में, पड़ोस। तू कित रह है? नोहरा में गेर रखा था, भैंसां खोर के ऊपर पड़ा था, के करण लेगा था उड़ै? काका, मैं कोन ले गया, तो इन छोटी छोटी चीजां मैं ध्यान रखूंगा कि। चाल के चला गया? हैं? चाल के चला गया के? कर, तो वो करूँ तेरे, हैं? तू बता, कब सुधरेगा? अरे ये लटूरे के बनेगा? मेरे गंजा क्यों ना कहो जाता? रुपये कोनी का बाल कटवाण में। और ना यार, खड़क में कटवाण लाग रहे, उसके कोनी गंजी करवाना था इसने, न्यू कही थी ना? मैं गया था कल उसका, न्यू बोला रुपये दे भाई पहले, जिब बाल काटेगा वो। हाँ, जिब बाल काटेगा, माटी पिटवा दे हमारी सुथरी डाल। अरे एक देख, के धेला ठा रखे इसका? मैं कोन भर गिला, का इसने अमित ते भर गिला, कद की सारी ना। अमित कद ही भर लिया, तो तू धो तो सका है नहीं ना? अक अमित धोगा इसने? किसका काम है यो? काका, यो काम मेरा है, मैं धो दूंगा इसने। मेरी काकी न्यू बोली बारी काढ दे, पहले मैं झाड़ू काढ दूं, पाछे इसने धो दूंगा। बारी काढना पाड़ दिए पूरे, देखेगा लाने को, हैं? आंधे कोनी हम, सारा दिखे सै, इतना पागल बना के मत ना बरता है। तो काका, मेरी काकी ने कह रखी है, घर का कोई भी सामान नहीं छेड़दा, जो चीज जड़े धरी है ना, उड़े धरी रहनी चाहिए। और इन ठा के झाड़ू काढ के फिर उल्टी उड़े टेक दे, उसने न्यू कह राखी सै। और तेरी काकी न्यू कह दी होगी, अक नोहर म डांगरां गोबर भी मत गेरिए आज, हैं? तो इब्बे तो ठा गया था, थोड़ी बार पहले और कर दिया होगा का डांगरां ने। फिर कर दिया होगा तो काका ठा होगा, काकी ठा होगी, यो काम तेरा सै। तो के तासड़ा उनका नीचे रखूं मैं? जबान भी लड़ाने लग गया, हैं? इतना भी बोलने लग गया, तासड़ा नीचे रखना पड़ेगा तने। एक भी कितना कूड़ा मन्ने गोबर पा गया ना भैंसां का, तेरी चाम तार लूंगा, काढ के साइड साइड सारी भैंस। न्यू रै ताता पाणी कर कर नुहा नुहा अर गावड़ी बांध दिए, फटाफट कर ले। थम अमित कन कोनी करवाओ इतना काम। अमित काम करेगा, हैं? ना यार, मैं कर लूँ। हैं? तू यो बात बात लगी, अक अमित काम करेगा। आज तक कह दी है या जबान, इस प्लास तै बाहर खींच लूंगा। सुन गी? कहता अमित खटकै सै, बता दी है, वो छोरा कॉलेज में जागा और घर का पढ़ेगा आणकी। उसके लत्ते तू धोवेगा, मैं नहीं। सुणो नहीं काका, ना चुपचाप और काम कर ले। काका, तो मेरा भी नाम लिखवा दो स्कूल में। के करेगा पढ़ के, के बनेगा? हैं? लग जा के। काका नाम लिखवा दे, अफसर बनेगा इब यो। ये टोसरिया मत भावै, कोई कोनी मरया सै। ठीक है, तेरी माँ रांड भी कोनी मरती, उतने रो लिए बाहर जा जी। आ सुसरा। क्यां सेधवां थमने, अर क्यां मैं सेधूं? ताई, ताई, पाणी तत्ता कर दिया, चल नहा ले। ताई, ताई, ताई। ताई, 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 माँ, बाई, ताई, माँ, आवन देख, ताई का क्या हो गया? देखिए कुलदीप, माँ। ताई बोलती ही कोनी। माँ। माँ। माँ, देखा ना ताई का क्या होगा? क्या हो गया रे? माँ बोलना कोनी, काकी। माँ बोलना कोनी? माँ, देखा ना ताई का क्या हो गया? बोलती है कोनी ताई। कहो ना माँ एक बार बोल लेगी। ए ना बोलै, इब गई बीती हुई आ, बोली ए जागी। मर मर। कै दिन की तो भाई अरड़ाण लाग रही थी, डांगरां जू, हैं? ताई। ठीक सै आराम ना माटी चंगवा ली, टेम रहते। माँ, किमे तो शर्म कर ले। आखिर में मर गई ताई, इब तो किमे मन में। ए तो मैं तो कहूँ मर गई रे। ठा के तलै पटको इसने, क्यों खाट पे पकड़ रहे पंजिए? रुक जा। माँ, यो अनर्थ ना कर माँ, भगवान ते डर। मरेड़ा आदमी की तो कम से कम इज्जत कर ले। तो इज्जत ही करूँ बेटा, मरेड़ा आदमी हमेशा तलै सुआया जाया करे, खाट पे नहीं। काकी, इब तो ना चिल्लाओ कम से कम। तो इब के सुनेगी, मर ली, इब के चिल्लाना रह गया। अमित। भाई, किमे कोनी हो ली गई बीती, और क्या होना है? बाबू, देख ना बाबू, माँ नू कह ताई ने नीचे सुआ दे। तो कितना और खाट की जेवड़ी तोड़नी जरूरी है? ये खाट की जेवड़ी तोड़ के देना, सुन, खाट पड़ी है। चल पकड़ परने ते। ओए, प्रणव, पकड़ परने ते इसके पंजिए। ना, बाबू, बाबू, तू तो समझ जा, बाबू। ए बावली, बढ़िया हो गया। अर बढ़िया के, गोस्सा के रुपये और लागेंगे। न्यू ना ढैगा या, 5-7 हजार के लगवा के ढैगेगी भी। बाबू, मने नू लाग्या करता के माँ कदे ना समझेगी, पर मने तेरे तै आस थी। आज वो आस भी टूट गई बाबू। थम जिंदे आदमी की थम कदर नहीं करते, कम से कम मरे बाद तो कर ल्यो। धरती पर दोबारा ना दिखे या लुगाई। हाँ तो ठीक है, ना दिखा, धरती का बोझ कम होया। और के बात करे बावला तू, 5-7 हजार लगा के डिगेगी। ये महीने के 15-20 हजार फूक्या करते इसकी दवाइयां पे, ये 5-4 हजार में पेंडा तो छूटा है। ठीक सै, वो करवा दे इसका, बुला के जरा दिन, कह आगे घराणा ने, मैं ले आऊंगा लाकड़ी, करे क्यों मार कर रहा, बिना काम पे घर में भीड़ करा। माँ किसका सहारा छोड़ के गई, तू मेरा आखिरी सहारा थी। कुलदीप। पल्ले का बंध जा भाई, चलदा बन तू भी, कल 2 मन लाकड़ी और ला देंगे हम, तो और के बनेगा। नू मत ना बोला कुलदीप, कि तेरा कोई कोनी, मैं रही रे। ए, तेरी भूतनी सी। लग गया, मैं रही रे। सब मने नू लागे, मैं नर तू जिब छोटा सा था, जिब बाप मर गया था, इब माँ भी कोनी रही। तेरी इसमें छोटा सा था, जिद माँ मर गई, बड़ा सा होया, इब गई या, हद हो गया भाई। एक काम कर, तेरी किस्मत में तो बेटा रोना ही लिख रहा है, रो ले, और गलत तू भी रो ले। माँ। कुलदीप, मेरी बात सुन। जब फालतू में दीदे फोड़े हैं ना, तो इन पे मरूंगी, आख्या पे काढ़ लूंगी ना, बंडा वर्गी ने। ओए, फालतू में डोंडरे मत खिंडा आड़े, लुगाई पताई आड़ नोरे खड़े ले, मानसा काम बाहर का आया करे। अरे हे भगवान, तन्ने मैं किसके सहारे छोड़ दिया? मेरी माँ ठाई, मन्ने भी तो ठा लेता। कुलदीप, भगवान ने कोसण तै के फायदा? अर जो किस्मत में लिख्या होया करे ना, वो होकर रहा करे। किसी का बस थोड़ी ना चाल्या करे। अर जब अपणा हाथ में होंदी, तो आपां ताई ने क्यों जाण द्यां? अमी ने क्या अच्छी कोनी लाग्या करती? अर तू नू क्यों सोचे है कि तेरा कोई कोनी? इबे तेरी बाण जीवे है, मर जाऊंगी ना, जिब रोइए तू। ना बेबे, मेरा कोई भी कोनी। अर भगवान ने मेरे, मैं सूं ए निर्भाग, जब मैं दो आंगल का था, जब मेरा बाप मर गया था, इब मेरी माँ मर गई। तू ये बात मत ना सोच। इब देख, ताई की आत्मा ने शांति नहीं मिलेगी। न्यू कहेगी कि मेरा एक छोरा था अर मैं इसी गई कि उसने सुख ए नहीं है, वो सारा दिन रोई जा है। अर जब नू रोगा ना तो दुनिया नू कहेगी, इसकी माँ के न्यारी मरी है, दुनिया की माँ मरया करे। अर रोणा के तने बेरा ना अच्छा कोनी होंदा, बुराई का संकेत होया करे रोणा। अपन ने जितना हो सके भाई भुल्ली लगा, मैं तो सिर्फ यह बात कहूंगी, बाकी तेरी मर्जी है। Our new मत ना सोचिए कि तेरे आगे पीछे कोई ना है, यो परिवार, यो घर कुणबा सारा तेरा ही तो है। मेरा और तो मैं के कूण में बैठा पाऊं रूं रै? अरे इस घर में मेरा है कौन? मैं खाऊं तो लड़ाई, मैं पीऊं तो लड़ाई, और तो और मन्ने रोण भी कोन देवैं इब। बोले रोगा तो तन्ने जान तै मार देंगे, बोलेगा तो तेरी जबान खींच लेंगे। और इसते फालतू के होगा बेबे? कुलदीप, ये बेरा तन्ने क्यों धमकावे हैं? ताकि तू रोवे नहीं और ताई ने याद ना करे। जब तू ताई ने याद करेगा तो उसकी आत्मा ने शांति ना मिले। ये भी तेरे भला खातर कहण लाग रहे हैं। और तू घणा मत ना सोचे, जब घणा सोचेगा ना तो सिर में दर्द हो जाएगा, ना रोटी भाऊंगी ना किमे और बात। सिर में दर्द कोनी बे, मैं तो मर जाऊं ना तो ये अच्छा मेरे खातर। पागल है के कुलदीप, तू क्यों मरण की बात कर रहा है? मामा घर ना कोन जाणा कि हाँ मर गया तो उल्टा आ जाएगा। डर डर के जीवण तै तो मरणा ही अच्छा है। नू नहीं कहा करे, वो बेमाता के लेख होया करे। और कहा करे ना, किस्मत के लेख उगाड़ उगाड़ देख, जितने दुख लिख राखे हैं किस्मत में, वो भुगतने पड़ेंगे। पर कोई बात कोनी, हंसी खुशी वे आपां दुख भुगतांगे, घणा मत ना सोचे। और रोटी खाई थी? क्यों? रोटियां का तो बेरा कोनी, जे नुए रही गई ना, तो एक दिन मन्ने जहर जरूर खाणा पड़ेगा। तो ये बात मत ना सोचे, और खाली दिमाग शैतान का हो जाया करे। तू अपना दिमाग ना बिजी राख, जितना बिजी रहोगा ना, उतना दिमाग शांत रहेगा। ठीक सै? शांति। की करण लाग रही यार तू? खड़ी हो। तेरे तै कितनी बार समझा दी, इसके धोरे ना बैठा करे। पर फिर के बात होगी, या मेरी भाण तो है। और तू आड़े की करे है? हैं? की करे आड़े? तेरे तै कह राखी, इसते दूर रहा करे। आप बरगी बनाओगा किसने भी। अमित, आखिर में भाई है यो भी। मैं ना मानता इसने भाई। और पागल हो रही है। तू ना आपका माँ बाप ने तो खा गया, अगला नंबर तेरा है, तन्ने और खा जाएगा। तू ना मानता होगा इसने भाई, लेकिन मैं मानू हूँ और मानती रहूंगी। मेरे तै छोटी है ना, तो शांति तै बोल, बड़े छोटे की इज्जत करना सीख ले। तो राह सिर की बात करेगा ना, तो ही सुनूंगी मैं तेरी। तू समझाओगी कि राह सिर की कौन सी बात हो है? तो गलती की इसमें, घर में रहना तो घर का सदस्य है। तू चुप हो जा, मैं इससे बात करने लग रहा हूँ। हाँ भाई, के बात करने लग रहा था? किम्मे बात ना भाई, बेबे तो बस नुए कहो थी कि रोटी खा ली के ना, नुए पूछो थी मेरे तै। जहर क्यों ना खा ले, म्हारा भी पैंडा छूट जा। अमित, तू मेरा छोटा भाई है, और जहर के किम्मे खाण की चीज हो भाई, हैं? कम तै कम नू तो देख ले, तेरे तै बड्डा है और मेरे तै बड्डा है, किमे न किमे तो बोलण का सहूर ले ले अमित। और तेरा तो करदा आऊंगा, देख कपड़े भी मैं धोऊं, प्रेस भी मैं करूं। मेरा न्यारा करे, आप खातर करे है, ठीक सै। जब काम नहीं करेगा ना, तो खाण ने भी ना मिलेगा किमे। फ्री का कोन देंदे तने, काम का बदला देवां। तो मेरे भी तो काका काकी भाई हुए। तेरे काका काकी क्या के हुए? तू खुद ए नू कहण लाग रहा, मैं बड्डा हूँ, कोई काम धंधा पकड़े। अमित, बस बहुत हो गया है, भगवान तो गेल लाग लिया, इब तू भी गेल लागेगा के इसके? भगवान के गेल ला लिया, यो तो गेल म्हारे लाग गया। पहले इसकी माँ लाग रही थी, इब इसका नंबर आ गया। अमित, मैं हाथ जोड़ू हूँ, इसने किमे मत ना कह, गलती मेरी है, जो तो एकला बैठा था, मैं आई थी इसके धोरे तो। के बात, तू भी थप्पड़ खाओगी के? समझ में कोनी आंदी। चल, तू माँ धोरे चल, माँ बताओगी तन्ने। अरे भाई। अमित, छोरी की जात है, इसते तो ना कहो किम्मे, मेरा तो ठीक सै, तो मारो पीटो किम्मे करो। 10 एक बोरी में थोड़ा लिया सब जगह। सर, पागल हो गए। ये बता, के हो गया? भाई, मैं मर जाऊंगी मैं। अरे, किसी दबड़ दबड़। अरे, क्या है रे? माँ, इस छोरी ने समझा ले, और मैं तो नू कहूं इसके हाथ पीले कर और इस घर तै काढ दे। क्या हो गया? काकी या ऊपर बैठी थी और इसने ऊपर तै घिसड़ांदा ले आयो। नू बता ले, करण के लाग रही थी या? क्या करण लाग रही थी? उड़ो। इस मनहूस गेला गुपचुप चाल रही थी इसकी। तो दोहराए तो। बाबू। तेरे भी शर्म भी कोन के? बाण, बाण, बाण ना बाण भी कोन समझता के? बाबू, इसी कोई बात कोनी बाबू। चुप हो जा। या धोरे बैठी थी काका, इसी किम्मे बात कोनी बस। ये रो धोरे, हरिया बैठेगी। हैं? आई, तने न्यू बेरा, इतना मनहूस है यो, इसका धोरे तू क्या कर बैठी बैठी जाके? बाबू, यो आपकी माँ ने याद कर कर रोवा था, तो मैं इसके धोरै सहानुभूति जताण खातर चली गई। तन्नै बतेरी आगी सहानुभूति जताणी। के बात है? और घर के मर गए? दिलासा देण आली। और के रोड़ा के रखे भाई ढूंढ में। अरे के ऊपर ऊपर देगा ना? ना, तो तू मारे तो हम खड़े बैठा दिए। एक आधा ना और मार का मानैगा यो। जामदे तो बाप नै खा गया, इब महाराणा नै खा गया। अरे इब हमनै खागा के? माँ, तू तो कम तै कम ये चुप हो जा। बोले माँ, तू भी आखिर में एक माँ है। और जे काल भगवान मेरे के लिए सिकाणी कर देगा, फिर तू क्या करेगी? किसनै मुंह दिखाओगी फिर तू? अरे मन्नै इसे खोटे ना कर राखे, ठीक है? इसकी माँ नै सदा काले चाबे सुसरे नै। अरे माँ। पाछै न्यू बता मन्नै पहले, पाछै बोलिए। ऊपर के करण गया था? के काम था ऊपर? आपकी महाराणी नै रोया था और रो ले गैल बैठ के नै। काका, काकी, मरणा जीवणा के किसे का हाथ में है, तम बात बात पे। अरे, अरे। कासणां की वा सिंक भरी। तन्नै कोनी मौत आई? मांज ले। तन्नै क्यां तै कोनी मौत आई भाई? तू कोनी मर रहा, हैं? बाबू, गलती होगी इसतै। आज पाछै मैं बोलना बंद कर दूंगी इसतै बाबू। तू न्यू मत ना करे बाबू, इसनै किमे मत ना करे। मैं न्यू कहूँ। और जबान लिकड़ी ना, घेटवे में गूंठा देके मार दूंगी। मैं इस मनुष्य की वजह से अपनी बेटी पै हाथ नहीं ठाणा चाहता। बस, बता दी तेरे तै। इसतै बढ़िया हाथ ठा दे, कम से कम मन के मन में तो मत ना रख। मनीषा! जा, भीतर जा बेटी। बाबू! जा, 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 भीतर जा, मैं कान लग रहा है तेरे तै। भीतर चली जा। और बात सुन रही, इस छोरी के धोरै एक सेकंड भी मन्नै खड़्या भी देख लिया ना, तेरी बक्कल तार लूंगा, देही पै या चाम नहीं पावैगी। काका, मैं मनीषा तै घणा ए नाटूं, बेबे तू मेरे कै ना आया कर, ना आया कर, या मान्नै तो कोनी। बाबू, मेरी मानो तो इस पर घर का काम करवाया करो और नोहरे में सुवाया करो इसनै, घरां राखण का कोनी हो। अच्छा है, नोहरे में सोवैगा डांगरां कै, ठीक सै? उरै बैठक में फटक भी मत ना जाइए। काका, उड़ै तो ना किमे ओढ़ण का ना खाट ना, मैं कड़ै सोऊंगा? खाट पड़ी सै उड़ै वा, ठीक सै? अरे वो गुदड़ा दे दिए ना, अरे वो सोड़ दे दिए। बेड में तै काढ दूंगी, एक सोड़ पड़ी है तेरे जोगी तो, ठीक है? इतना लोगड़ ना पाट रहा बेटा उसका, पर तेरा तो जागा काम चाल। और भीतरां नै हो कै ना सारे भांडे मांज दे, नी तन्नै ऐसा मांज दूंगी मैं, चमड़ी नी रहैगी गात पे। और वो भी सोड़ की क्या जरूरत है? वैसे आप घालण आले काम ना रहे, वो दो जोड़ लिए, सुण गी के? ठीक सै काका, मैं उड़ै रह लूंगा, वे कंबल ओढ़ लूंगा। उड़ै रह लूंगा नहीं, अड़ै भी बुहारी पोछा कौण करके जागा? तेरी माँ होगी अक तेरा बाप आवैगा? वे तो स्वर्ग सिधार गए, मैं ही कर दूंगा सब। हाँ, कर दूंगा नहीं, करणा पड़ेगा। ठीक सै। ये इज्जत है ना, रसोई में हो ले और सारे डोबरे मांज। सुण गी? बस जूठे भांडे पड़े, आगै सरक ले, कती ए न्यू कोनी। सरक ले क्या नहीं? ढीठ हो रहा जम्मा। कदे आधे छोड़ दे। अमित राय। और छोरी के का ध्यान करिए। ध्यान रखा कर। अरे यो जब माड़ी सी भी न्यू उक चुक करदा पावै काम में, उड़ै दे रैपटी लिया कर। और आपको बड्डा कोनी, बड्डे तो पहाड़ भी नहीं फोड़े हैं लोग। और वा टींगरी देख, भीतर है। कदे वा कह दे, "भाई, तू बैठ जा, मैं मांजूं।" जाऊं मैं। अरे जा। तन्नै पीसे दे दूं। तू पैसे दे दे, ले खड़ा बंदे वाला लियाऊं, क्यों वार करवावै? हाँ। एक तो अमित की जिंदगी, एक मेरी है। मेरे तै छोटा है वो, तो भी। के गड़बड़ाण लाग रहा है, हैं? काम खातर भेज्या था अड़ै, टाइम पास करण कोनी भेज्या। अरे भांडे ढंग तै मांज ले। भाई, काम ए करण लाग रहा हूँ, मैं मांज दूंगा इननै। न्यू करया करै, कितनी देर होगी तन्नै आए नै, एक पतीला भी ना मांज्या है, सारे भांडे उरे पड़े हैं। इब्बे धो दूंगा भाई, मैं 2 मिनट में धो दूंगा। इनका चिकना तार ले ढंग तै, काल जो थारी धो राखी थी ना, वे ढंग तै कोनी धो राखी थी तन्नै। भाई, काल मन्नै धोई है कोनी, सांझ काल। किसने धोई थी? मन्नै कोनी बेरा भाई। जब तन्नै बेरा है, कासण तन्नै मांजणे हैं, तो तन्नै और किसे पे क्यों धुवाए? जवाब दे। कोई आपे धो दे तो इब मैं के करूं, बता भाई, तू बता दे। आपे किसने धोए हैं? तू नाट नहीं सके था। टेम पे काम कोनी करे, आखिरी नै सिर मांज्यां नै धोणे पड़े हैं। फद्दू मांज रहा जमा। जब आदमी तै समझा दी, सवेरे उठ के तेरा यो काम है, सारा दिन में यो काम पूरा करना है, फिर भी तेरे दिमाग में कोनी पड़दी। तो अमित इंसान सै के जानवर है? हाँ भाई, जानवर ही हूँ मैं। क्यों, सारा घर का काम करण लाग रहा, फिर भी थारी ओली सोली कुहाऊं हूँ, है ना? ओली सोली हम धक्का कोनी कहना चाहते, खुद कुहाण लाग रहा है। जा आपे सारा काम कर ले, हमने कहने की जरूरत ना पड़े। म्हारा घर में मनहूसियत और गेरेगा, हर टेम रोई जाएगा। सड़क न और सामने है अड़े, इसमें ना गेर दिए। खिदवा। कर ले काम। मतना दिमाग खराब करया करे। अमित, ऐसा व्यवहार तो ना कोई दुश्मन गेल भी कोनी करे, जिसा तम मेरे गेल करण लाग रहे हो। अरे तू तो दुश्मन ही है, दुश्मन तै भी बढ़ के है। मेरा बस चले ना, तेरी छाती में गोली मार दूं। बस ठीक सै भाई, मन्नै मार दो, कम तै कम थारे तै मेरा पैंडा तो छूट जावैगा। अरे मार ए तो कोनी सकदे, गाम राम के कहवैगा? माँ बाबू तो मर गए, छोरा इननै जीण कोनी दिया, वो धक्का मार दिया। या कालस भी म्हारै कुतवावैगा के? तो भाई इतना ही डर लाग गया तो फिर इसे काम करने क्यां तै लाग रहे हो थम? तो हमनै समझावैगा के, हैं? घणा बड्डा हो रहा है। मैं न्यू कहूँ, चैन के दो टूक मिले हैं ना, इन्हें शांति तै खा ले, ज्यादा बकवास मत ना करया करे। जब अपणा रिया पा गया ना, टूक नै तरसैगा। कुत्ता आला ठेकरा में लासी प्या दूंगा तन्नै। और काम करके खेत में चला जाइए, वो लाइन जोड़ लिए। ठीक सै? ठीक सै भाई। और सारी रात पाणी लगाणा है, वो नोजल बदलनी है। एक काम कर दो ना, मन्नै सोणे ना दो दिन रात। फिर मत ना सोवै, मन्नै के शान दिखावै है, काम तो करणा पड़ेगा, फ्री में टूक कोन्या मिलै है। ठीक सै भाई, मैं कद नाटूं काम खातर, कर लूंगा मैं। नाटण भी लाग रहा है, दोनों बल की बात बोलै है। ले, कर ले काम। अरे आदमी नै किसे बल तो जी लेण दो मेरे भाई। कितने लिख रखे थे मैंने। बतेरे दिन पढ़ ली, किताबां का तो ला दे आग। क्यों माँ, किसी बात करण लाग रही तू? किताबां का आग क्यों लगाऊं मैं? बतेरे दिन पढ़ ली। अरे सुरेश की वो तो बात करके आई हूँ तेरी भाभी धोरै, तड़कै तै 12 बजे सिलाई पे चली जाइए, सिलाई सीख ले। मेरा कोई मन ना सिलाई सीखण का। मेरा तेरा तो मन बेरा नी क्यां का है, सारी तेरी मन की चालेगी। मेरा मन पढ़ाई करण का करै है, मैं वो करूंगी। कोनी हो पढ़ाई, तू मेरी माँ सै, अक मैं तेरी माँ सूं? माँ तो तू ही है, पर बात तो राह सिर की कही जागी, उसमें चाहे छो आवे। घणा राही का नहीं जाणन लागी, अर घणा ही बताण लागी। एक बात बताऊं बेटा, जिस गली ना जाणा हो ना, उसका राह नहीं पूछणा चाहिए। तो माँ इसमें हर्ज के है, पढ़ूं तो हूँ। क्यों पढ़े है? जितनी मैंने पढ़ानी थी, उतनी मैंने पढ़ा दी। और इस घर में मेरी अर तेरा बाप की चाली है, और इब भी म्हारी ही चालेगी। अर तेरा बाप का फैसला है, 6 महीने सिलाई सीख और साल भीतर ब्याह करके रांद काटूंगी। दूसरा मन्नै ना सवाल चाहिए और ना जवाब चाहिए। पर माँ, यो सब तो गलत है ना। क्यों? तू तो मन्नै कहा करती, तन्नै पढ़ा लिखा कर डॉक्टर बनाऊंगी। तो अरे मैं कहा करती, लेकिन जे तू तेरी माँ की नहीं मान सकती, तो मैं क्यों मानूंगी बेबे? माँ, बात राह सिर की कहे जाया करे। न्यू तो देख ले कि उसकी माँ छोड़ के चली गई, और वो आदमी क्यूकर रह रहा है, क्यूकर नहीं, धरती पर है ही कोनी अपणा सिवाय। अगर आपां उससे सीधा मुंह बात नहीं करांगे, तो फिर वो किमे उल्टी सोच गया, तो कड़ै बड़ांगे? मर जाएगा, इस तै बद्दी के करेगा? देश मरा है, वो भी मर जाएगा, धरती का बोझ ही कम होगा। माँ, जै यो काम हो गया ना, तो आपां अपने आप ने कदे माफ नहीं कर पावांगे, और ना भगवान आपां ने माफ करेगा। उसकी सजा भी भगवान देख्या कड़ै है? मन्नै तो ना देख्या आज तक। माँ, मानना तो सब किमे है। जबान बहुत चालण लागी है मेरी, जमेड़ी है, और जै ईब लग वो टिंगर की जगह खड़ी हो ना, तेरी जबान काट के तेरे हाथ पे धरना जाणू हूं मैं। सुन गई? ठीक है माँ। खड़ी हो जा, खड़ी हो। तड़कै 12 बजे चुप चपाली हो ली, समझ गई? भाई ने कह दूंगी, मशीन धर आओ तेरी। अगो ले। हद होगी। टिंगर सारे घर ना काबू में लेण ने हो रहा है। बेरा है, ना तो चाची काबू आवे, ना काका काबू आवे। बस, या छोरी ही है, इसने आपके इशारा पर नचाए जा। पर ना बेटा, बहम काढ़ दिए। आड़े तेरी एक और माँ बैठी सै। माँ। हाँ? जाऊँ हूँ मैं सेंटर पे। कोई बात नहीं, जा। न्यू कहूँ थी, वे दो एक सूट थे उनका, और नहीं तो फिटिंग फाटिंग मार ल्यावे। किसकी मशीन टोंदी हांडूंगी आड़े, और उन्हें के ना उरे लुगाई 100-100 रुपये ले लेंगी। माँ, 5-7 दिन तो होए हैं माँ जांदी ने, और जांदी जांदी कौन सूटां की फिटिंग मारने सिखा दे है? पहले तो वा बतावेगी कौन सा टाका क्यूकर होया करे। पर इस हिसाब तै तू 6 महीने भी ना सीखे, निशान लगा के वा दे सके है, टाके तो मारने हैं, वे बांगे बोले मारने सीखेगी ना जिदे आवेंगे। और नहीं, संदूक में तै दो एक सूट काढ़ ले बेबे, एक आधा तेरा सीम ले, मेरा सीम ले, किमे सीखेगी ना जिदे किमे बनेगा। कोया सुथरा सीमेगा, कोया खराब होवेगा। तो एक काम कर माँ, उसने जाके न्यू कह दे कि मेरी छोरी ने पहले सूट सीमना सिखा दे। एक बात तो है बाकी बेटी। बात बाद में बताइए। जबान तो कोड़ी कतर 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 काटण लाग गी। आए, मैं तेरा बुरा सोचूं हूँ? मन्नै माँ तेरे ते पहले बताई थी कि मेरा सिलाई सीखण में कोई मन ना है और मेरा मन पढ़ाई करण में है, मन्नै डॉक्टर बनना है। पर तू होना है, महीना के 250 रुपये दूं हूँ सिखाण के, सुन गई, बनेगी कलेक्टर। इसे तो कौन से माँ 2500 रुपये दे है, 250 रुपये तो हैं। हद होगी, तन्नै 250 रुपये नुए लगा राखे हैं। ले, 250 रुपये कोई वैल्यू ए कोनी भाई, हद होगी माणस के आगे। ए माँ, टाइम तो खराब करा मत ना, बाबू ने बोल दे, मन्नै छोड़ आऊगा। ठीक सै बेबे, मैं ही टाइम खराब करूँ हूँ। और कोनी आज तेरा बाबू, खल बिनोले लेण जा रहा है, टाइम कोनी। तो माँ, फिर मैं क्यूकर जाऊंगी इब? बाबू ने बेरा ना कि बाबू छोड़ के आया करे मन्नै। मेरी बात सुन, देख, दो गली छोड़ दे, तीसरे गली में घर है, दूर कोनी, ठीक है? अर इतनी दूर में है ना, जब टाबर राह जाणिया, राह आणिया हो ना, तो बेटी कोई डर कोनी, अर पैर में जूत होणा चाहिए, ठीक है? ऊत का जूत गुरु है, क्यों टेंशन ले रही है? जा, मन्नै मेरी बेटी पे विश्वास है। ठीक सै, जाऊं। जा, मेरी तो मेरी है, पर नखरा, नखरा मेरे तै भी किमे न किमे ऊपरले सिरे चढ़े है बुज्जी का। नास तो कुएं तले ने नहीं होंदी, सदा माथा में जाके लागे है। कड़ै चाल्या? भाई, घर ने जाऊं थी। अरे भाई, कौन लागा तेरा? तेरा तो सबसे खास फ्रेंड हूँ मैं। दूर ना जावे, उरा ना जा। भाई, देख, किसी हरकत करण लाग रहा है भाई तू? भाई ना कह, मैं तेरे से बहुत घणा प्यार करूँ और तेरे गैल शादी करना चाहूँ। बस तू हाँ करे। किमे तो शर्म कर भाई, जिस थाली में खाया था, उसे में छेद करण लाग रहा है। अरे अमित, म्हारे तेरे में फर्क के मान्या हम इन्हें, नू तो बता दे। प्यार तो मान जा, इस बार की तो बात ना है। और नहीं तो जबरदस्ती बहुत अच्छी गल करनी है। मैं नू कहूँ, मेरा हाथ छोड़ दे तू। कुलदीप। अरे मेरी बेबे का हाथ क्यां पकड़ रहा है तू? तेरी बेबे? ये मेरे गैल जबरदस्ती करना चाहवै था। के सुणन लाग रहा हूँ यो मैं? तेरी इतनी मजाल कि तू मेरी भाण की इज्जत कान लखाओगा? तेरी भाण? भाण तो जिसकी सै ना, उसकी सै या। मुंह संभाल के बोल, मेरी भाण है या। और मैं कोई गलत ना करूँ था। ना भाई, झूठ बोल रही हो। इसने गली में मेरा हाथ पकड़ा, जबरदस्ती करने की कोशिश करी, और तो नू भी कहा था कि प्यार तो मान जा, नहीं फिर मैं और तरीका अपनाऊंगा। तन्ने नू बेरा के? ओए, क्यों थप्पड़ मारा मेरे दोस्त का? पागल हो रहा है? अमित। सही बोला अमित, तन्ने कोन बेरा के करे था यो? पागल मैं कोनी हो रहा, तू हो रहा है। तेरे दिमाग में भुस भरे थे भाई। भाई, मैं तेरे पे हाथ जोड़ के माफी मांगू, तेरे पांव पकड़ू। दोस्त कहण का लायक कोनी। माफ कर दे भाई। ना ना भाई, इसने माफ ना करिए। तन्ने बेरा भी इसने के करया है? तेरी भाण की इज्जत पै हाथ डाल्या इसने। और तो और नू भी कह है, मेरे गेल ब्याह कर ले। इसमें अर तेरे में फर्क के है, नू बता दे। एक गाम के, एक गोत के, भाण भाई ना होए तो और के होए? अरे गद्दा, तन्ने या हरकत करी है? यो तो अमित भाई, मैं आ गया ना, अपने घर की इज्जत पै हाथ डालता हो। भाई, माफ कर दे भाई मन्ने, भाई मेरे तो बहुत बड़ी गलती होगी। अरे कमीना आदमी, देख, यो मेरा भाई लाग्या करदा, लेकिन मन्ने यो कदे भाई नहीं मान्या। तू इस तै बढ़ के मान्या मन्ने। और आज देख, इसने मेरी बेबे की इज्जत बचा दी और तन्ने गद्दारी कर दी, तन्ने मेरा विश्वास तोड़ दिया। हिमांशु, आज मन्ने तेरे तै अपना दोस्त कहंदे ने भी शर्म आवे है। दोस्त कोनी हो अमित, ये यारी में गद्दारी हो है, जार हो है, जार। भाई, मैं तेरे ते भी हाथ जोड़ू, अरे बेबे, तेरे ते भी हाथ जोड़ू, गलती हो गई मेरे पे, माफ कर दे मन्ने भाई, कर दे माफ। मैं नू कहूँ भाई, इन्हें बाबू के हवाले कर दे, बाबू आप देख लेगा इसने। ना भाई, सारा गाम में इज्जत खराब। मन्ने इस गंदी जुबान तै भाई ना कहवे, अर लिकड़ जा तै, आज पाछा मेरे गेला बोल भी ना लिए, और असल करे तो मन्ने दिख भी ना जाइए, लिकड़ जा। इसे दोस्त कोनी हो अमित भाई, पर तन्ने या चीज कदे दिमाग में बिठाई है कोनी। अक आंगलियां तो नू परे ना होया करे, अपने अपने होया करे, दूसरे दूसरे होया करे। अर यो तो यारी के नाम पर कलंक है, कलंक है। गंदी नाली का कीड़ा है यो, नाजायज औलाद हो इसी। अरे इन पर तू भरोसा कर बैठा। भाई, मन्ने माफ कर दे। देख, तन्ने आज मेरी बेबे की इज्जत बचा दी, और मन्ने तेरे गेला कितना बुरा सलूक करया। अरे तू इब भी फर्क करण लाग रहा है के? तेरी मेरी न्यारी न्यारी बेबे थोड़ी है, मेरी भाण है छोटी। अमित, तन्ने बेरा पाट गया, मैं शुरू तै ही इसके साइड क्यों लिया करती, इस कानी क्यों बोल्या करती, क्योंकि मन्ने बेरा है कि मेरा भाई बहुत घणा अच्छा है। वो तो भगवान है करणिया, किसके किस्मत में के लिख दे है। पर कोई बात कोनी, वो कह्या करें ना, देर आए दुरुस्त आए। तन्ने समझ में आ गई, इस तै फालतू कुछ भी ना चाहिए। इब चालो घर ने, नी माँ रोले करेगी। चल भाई। अरे लिया होगी के? ले नहीं। आग में भी टोटा हो गया ना। अरे ये तो दो पतंगे ढंगी टेक लिया कर। एक बात तो है मानस, वो कई परवा लेगा, अरे फिर नखरे की ब्याह तक जागा। पतंगी तीन टेक कर लिया होगी, कदे हारा की आग ना बुझ जा बस। तो जरूरी सै। और तू नु कह है आग के टोटे हो गए, और किसे ने छेड़ के देख लिया, आगे आग सै। यो अरे, आ गया। क्या हो गया अमित? इसने क्यों पकड़ लिया? क्या कर दिया इसने? ना, किमे कोन करया बाबू। क्यों गए? बाबू, आज इसने वो काम कर दिया जो एक सगा भाई ना कर सकता। अरे सगे भाई की के ओड़ करेगा यो? यो करे ही सगा सुसरा। लक्षण सर का सही कोनी, के मेरे को जरूर उल्टा करे आई इसने। पहले एक बार बात सुन ले, बात की हुई है। जो उसका दोस्त था ना हिमांशु, मैं गली में आऊं थी, अर वो तो लुक्या बैठा था, एक दम आगे अड़ गया, हाथ पकड़ लिया, बोला, "मेरे गेल ब्याह कर ले, मैं तेरा पसंद करूं हूँ।" हिमांशु ने तेरा हाथ पकड़ लिया? वो तो है, चल, मेरा तो या बात कोन जचदी, या बणी बणाई बात सै। माँ, मेरे पर तो भरोसा होगा, बेबे ठीक कहन लाग रही है। हैं? इसने तो बेबे की इज्जत बचाई है। जे यो नहीं होंदा ना, तो बाबू, आज तन्ने फांसी खाणी पड़ जाए। अरे इतनी भुंडी बेइज्जती हो जाए गाम में, किते मुंह दिखाण जोगा नहीं रहे। अरे बाबू, यो तो सौतेला कोन्या, तो अपना है, इसने वो कर दिया जो अपने भी ना कर पाते। अमित, के कहण लाग रहा है तू? या बात साची भी है? बाबू, साची है या। और गलती तो मेरी ही थी, मैं दोस्त के रूप में नाग ने पालन लाग रहा था, मन्ने उसके ऊपर घणा भरोसा था, मेरी उठ बैठ गलत लिकड़ आई बाबू। अरे, सही कहण लाग रहे कुलदीप बेटा। हाँ काका, नुए है। रघुराई बेटा। अरे, आज पाछा ने छोरी ने कम नहीं कह दी। देख, मैं तो इसने बावला मान रहा था, हैं? मैं तो इसने गलत समझ रहा था। मन्ने के बेरा था, यो छोरा हमारी घर के इतने सोचा है, हैं? ना बेटा, आज पाछा तने कोई किम्मे नहीं कहवागा, ठीक? अरे, अमित, हाँ, बोलो। 7 लाख का काम करवाओ भाई ने। भाई, भीतर का काम तू करेगी। ना बेटा, बतेरे दिन कर लिया मेरे बेटे। अरे, बाहर भीतर का काम संभालिए, घर का काम मैं करूंगी, बेबे करेगी। अरे बतेरी चाय बना ली, इब तेरे खातर चाय मैं बना के ले आऊंगी। अरे भाई, देख, तू पढ़ाया कोनी, तेरी जिंदगी बर्बाद कर दी, तेरे गुनहगार तो असली हम हैं। अरे भाई, सदे रवांगे। हमने ना बेरा था बेटा, तू इतना बढ़िया है, और हम तेरी नजर में कदे अपनी नजर मिला के बात करने का लायक तो कोना भाई। कुलदीप, तन्ने तो बेटा सदा ही माँ बाप की इज्जत दी मारती, पर बेटा माँ बाप बन नहीं सके। शायद आज भी म्हारा अक्कल ना लागती, जै हमारी बेटी की इज्जत पर कोई हाथ ना गेरता। लेकिन शायद यो भगवान ने म्हारा नतीजा ही दिखाया है। जा, तू देखो छोरी ने, बालक सै, कदे। जी, बेटा, देख, तेरा काका ने माफ कर दिए। कोई बात कोनी काका, मेरे माँ बाप जा पाछे थमे तो मेरे माँ बाप हो, और थमने मेरे खातर इतना करा, मैं तो थारा एहसान कदे भी कोनी तार सकूं। अरे, हमने करया कोन है, तेरे ऊपर अत्याचार करया है, तेरा खातर कर दे तो आज हाथ ना जोड़ने पड़ते भाई। ना ना काका, जो या मन्ने मेरी भाण की इज्जत बचाई ना, वे तेरे ही तो दिए संस्कार थे, और तन्ने जो सिखाया, वो ही मेरे काम आया है। अरे काका, अमित की थमने कदे नुए ना बूझी, कित उठे, कित बैठे, कड़े दोस्ती कर राखी है, किन लोगां गेल रहो है। अर मेरे ते तो थमने जो सिखाया ना, घर में रहा, मैं थारे सारा दिन आगे पाछे रहा ना, तो मन्ने बहुत कुछ सीखण ने मिला है। अर अमित तो खुली आजादी दे ही राखी, इसने ये चीज सीखी कोनी, यो अपना बारे बार हंडी गया। कोई ना भाई, इब तो जो हो गया, वो हो गया। बाकी है ना, चलो, वो हिमांशु के घर ना चालांगे। साले ना, ना काटूंगा और उसके बाबू तो बुलाना देखा। चल बेटा, तू चल मेरी गैल, तू पड़ा रह, रह।